घोषकया उत्पत्ति। अजित धइगु छगू शहर दु। व शहरय् दुर्भिक्ष जुयाः आपालं मनूतय् नये मखना वःगुलिं मनूत जीविकाया निम्तिं थःगु देश छेँ त्वःताः उखें थुखें पिहां वनाच्वन। उकी कौतूहल धइम्ह छम्ह मनुखं नं ज्वनेफक्व धन सम्पत्ति ज्वनाः काली धइम्ह कलाः व अले कापि धइम्ह काय्‌मचा छम्ह ज्वनाः कोसम्बीपाखे वनाच्वन। गुलिसिनं ला अहिवात रोग फैले जुयावःगुलिं बिस्युं वंगु धकाः नं धाल। इपिं कोसम्बी मथ्यंवं ज्वनावःगु खर्च फुक्कं फुनाः इपिं बेखर्ची जुयाः नये मखनाः लँय् आपालं दुःख सिया वयाच्वन। उकिं कौतूहलं कलाःम्हय्‌सित धाल, काली, थन स्व, झी निम्ह म्वानाच्वन धाःसा सन्तान धइगु दयाच्वनी तिनि। उकिं आः थ्व मचा छम्ह न्ह्यागु थजु त्वःता वने नु। कालीं धाल, स्वामी, जि म्वानाच्वंतले आम मचा वांछ्वया वनेगु खँ जुइ फइ मखु। कौतूहलं धाल, काली, आः छं छु यायेगु मतिइ तया ले? कालीं धाल, स्वामी, झी निम्ह दया दु, छि व जिं पालंपाः कुबिया यंके का धकाः धयाः इमिसं मचा पालंपाः कुबिया वनाच्वन। मामं मचा कुबीगु बखतय् स्वांयागु झुप्पा थें यानाः कुबिया यंकी। जब थःगु पाः क्वचाय्‌काः बौम्हय्‌सित बी, तर बौम्हं मचा कुबीगु बखतय् वइत पित्याःगु स्वयाः नं अप्वः दुःख जुयाः आपालं मछिं तयाच्वनीगु जुल। अले वं कलाःम्हय्‌सित व हे खँ न्ह्यथनी, काली, नु, थ्व मचा छम्ह त्वःता वने। छाय् नाकय् थ्व दुःख सियाच्वनीगु? यदि झीपिं म्वाना हे वने फत धाःसा झीत सन्तान ला द हे दइ तिनि। कालीं धाल, स्वामी, आम खँ छता ल्हानादी मते। छाय्‌कि मचा वांछ्वयाः जि छु ख्वालं म्वानाच्वनीगु? जि म्वानाच्वनागुया प्रयोजन हे छु? थ्व जिगु सासः छम्ह दतले जिं थ्व मचा वांछ्वके बी मखु। कौतूहलं कलाःम्हय्‌सित छुं प्रकारं नं खँ न्यंके मफुत। मचा नं म्हय् जक च्वना वनेमाःगुलिं न्हिथं न्यलाः वनाच्वन। व मचा गबलें मामं गबलें बौम्हं बुयाः यंकाच्वंगु खः। छथाय् बौम्हं काय्‌वं हे मचां न्ह्यः वय्‌कल। काली भाःतम्ह स्वयाः न्ह्यः न्ह्यः वनाच्वन। उथाय् हे कौतूहलं छम्ह सिमा तलय् सिमा हः लायाः व मचायात थ्यनाः सुम्क त्वःता वन। छुं वने धुंकुसेंलि कालीं लिफः स्वत। वं थः भाःतयाके मचा मदुगु खनाः न्यन, स्वामी, मचा ग्व? कौतूहलं धाल, काली, जिं ला मचा हुंकन सिमा तलय् त्वःता वये धुन। भाःतया थज्याःगु खँ न्यनाः काली लाय् लाय् बुबुं ख्वल, हाल, स्वामी, छिसं छु याना वइगु? याकनं झासँ, मचा कयाहति। मखुसा जिगु सासः थन हे च्वःबिन, थन हे जिगु छाति तज्यानाः सीन धकाः हाथ्या क्यन। कलाःम्ह हाःगु ख्वःगु खनाः कौतूहलं ल्याहां वनाः मचा काः वन, तर मचा लँय् दथुइ हे सित। थुगु प्रकारं निर्दयी व्यवहार यानाः मचा वांछ्वया वःगुलिं यानाः निसन्देह वं थःत न्हय्‌कः तक बाकि माःगु विपाक बने यात। पाप कर्म सुनानं चिधं खने मज्यू। इपिं निम्हतिबुं वं वं क्रमशः सापु कुलय् थ्यंकः वन। उखुन्हु सापुया छेँय् धेनु मंगल अर्थात् साचा ब्यंकेगु उत्सव जुयाच्वन। सापुया छेँय् न्हिथं प्रत्येक बुद्ध छम्ह बिज्यानाच्वंगु दु। सापुं प्रत्येक बुद्धयात सदां यथें भोजन दान प्रदान यानाः साचा उत्सव ब्यंकेगु मानय् यानाच्वन। उखुन्हु आपालं क्षीर दय्‌कातःगु जुयाच्वन। सापुं इमित खनाः छिपिं गनं वइपिं धकाः न्यन। इमिसं थः वइगु थाय् व थःगु दुःखया खँ फुक्कं कन। अले इमिगु खँ न्यनाः मृदु चित्तम्ह सापुं इमित दया तयाः थःथाय् छेँय् फ्यतुकाः घ्यः तयाः यक्व दय्‌क क्षीर बिल। कालीं थः भाःतयात, स्वामी, छिगु जीवन बचय् जुल धाःसा जिगु जीवन नं बचय् जुइ। उकिं थ्व क्षीर छि गुलि यः उलि नयादिसँ धकाः धयाः थःत भतिचा जक कयाः भाःतम्हय्‌सित फुक्कं तयाबिल। इमि बांलाक नये मखनाच्वंगु न्हय्‌न्हु च्यान्हु हे दुगु जुयाच्वन। उकिं कौतूहलं थौं न्ह्याक्व हे नःसां आहार तृष्णायात सन्तोष याये मफुत। सापुं इमित नके धुंकाः थःम्हं नयेगु सुरु यात। कौतूहलं सापुया नयाच्वंथाय् नं वनाः स्वः वनाच्वन। सापुं थः नयाः खिचायात नं नकल। व खनाः कौतूहलं पुण्यवानम्ह खिचा जुयाः न्हिथं थुगु प्रकारया भोजन याये दुगु जुइ धकाः मतिइ तल। कौतूहलं उखुन्हु नःगु क्षीर पचय् याये मफयाः व उखुन्हु चान्हय् हे सिनाः व हे खिचाया कोखय् जन्म काः वन। कलाःम्ह काली ख्वख्वं भाःतयागु अग्नि संस्कार यानाः सापुयागु छेँय् हे ज्या यानाः जाकि छम्ह नाति दय्‌काः भोजन थुयाः प्रत्येक बुद्धयात दान बियाः, भन्ते, थ्व छःपिनिगु दुःखीम्ह दासया निम्तिं पुण्य कार्य खः। थुगु पुण्य वनाः वइत सुगति प्राप्त जुइमा धकाः प्रार्थना यानाः आः जि गन वंसा जी धइगु बिचाः यानाः थथे मतिइ तल। जितः मेथाय् वनेगु स्वयाः थन च्वंसा हे कल्याण जुइ। थन जूसा न्हिथं प्रत्येक बुद्ध छम्ह बिज्यानाच्वंगु दु। जिं छुं वस्तु नं दान याये मफुसां चित्त प्रसन्न यानाः न्हिथं वसपोलयागु दर्शन यानागु व सेवा यानागु पुण्य जूसां जितः दयाच्वनी धकाः काली अन हे सापुयागु छेँय् भ्वातिं ज्या यानाच्वन। थुखे खिचां खुला न्हय्‌लाति दयेवं छम्ह मचा बुइकल। सापुं व मचाम्ह खिचायात साछम्हय्‌सिगु दुरु फुक्कं त्वंकातल। उकिं व याकनं तःधिकः जुल। प्रत्येक बुद्धं नं वयात न्हिथं जा छकू नकातल। व जा नकातःगुलिं यानाः व खिचां प्रत्येक बुद्धयात तसकं माया यात। सापु न्हिथं निकः प्रत्येक बुद्धयागु सेवाय् उपस्थित जूवनी। लँय् वनीगु बखतय् धुँ भालुत दुथाय् जंगलय् थ्यनेवं कथिं सिमा कचाय् व बँय् दायाः ततःसलं स्वकः तक सुलुपुइ धुन धायेवं आः ला धुँ भालुत बिस्युं वन जुइ धकाः मतिइ तयाः निर्भय जुइकाः जंगलय् दुहां वनी। खिचा नं सापूया ल्यूल्यू वनीम्ह जुयावल। छन्हु सापूं नं प्रत्येक बुद्धयात धाल, भन्ते, जि वये मफइ खुन्हु थ्व खिचायात छ्वया हये। अले छलपोल भोजनया ई स्वयाः बिज्यायेगु याना बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। थनंलि सापूं थः वने मफइ खुन्हु खिचायात तुं प्रत्येक बुद्ध सःतके छ्वइगु जुयावल। व खिचा नं मालिकं छकः प्वः निकः हुँ धाये म्वायेक प्रत्येक बुद्ध सःतः वनीम्ह जुयावल। सापू वनीगु बखतय् गन थ्यनेवं बँय् व सिमा कचाय् दायाः सुलु पुइगु खः, वं नं अन थ्यनेवं थःगु तुतिं बँय् खोसरय् यानाः ततःसलं स्वकः तक उनाः आः ला धुं भालु फुक्कं बिस्युं वने जुइका धकाः मनय् तयाः जंगलय् दुहां वनाः गन प्रत्येक बुद्ध बिज्यानाच्वंगु खः, अन पर्णशालाया न्ह्यःने वनाः स्वकः तक उनाः थः वइगु सूचना बियाः छथाय् च्वनाच्वनीगु जुयाच्वन। प्रत्येक बुद्धं खिचा वल धकाः सीकाः भोजनया समय जुल धकाः बिहारं पिहां बिज्याइ। प्रत्येक बुद्ध बिहारं पिहां बिज्यासेंलि खिचा न्ह्यः न्ह्यः च्वनाः लँ क्यना वयाच्वनी। गबलय् गबलय् प्रत्येक बुद्धं लँय् ववं थ्व खिचां लँ स्यूगु खः ला मखु ला धकाः मतिइ तयाः मखुगु मखुगु लँय् वनाः क्यनी। जब वसपोल मखुगु लँ स्वयाः वन धायेवं खिचा ब्वाँय् वयाः न्ह्यपं वनी। गबलें खिचां न्ह्याक्व हे न्ह्यपं वंसां तेरे मयासें बिज्यानाच्वनी। अले खिचां वसपोलयागु चीबर च्वः ज्वनाः बिमज्यातले सात्तु सालाच्वनी। अले प्रत्येक बुद्ध तीजक लँपाखे स्वयाः बिज्याइ। प्रत्येक बुद्धं थुगु प्रकारं स्नेह तयाः व्यवहार यानाच्वंगुलिं यानाः नं झन हे प्रत्येक बुद्धया प्रति खिचाया स्नेह क्वातुयावल। छन्हु प्रत्येक बुद्धयात चीबरया निंतिं कापः छकू लाभ जुल। अले चीबर सुइत पासापिं दुथाय् वनीगु निंतिं सापू नाप खँ ल्हाना बिज्यात। सापूं नं, भन्ते, आम चीबर थन हे च्वनाः सुया बिज्याहुँ, छःपिं बिज्याये मज्यू धकाः प्रार्थना यात। तर वसपोलया थः याकःचां चीबर सुइ मसःगुलिं यानाच्वनीगु खँ स्वीकार याना बिमज्याः। वसपोल व सापू निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंगु खँ व खिचां न्यनाच्वन। व खँ न्यंलिसे खिचाया नुगः मछिनाः मिखाय् जाय्क ख्वबि तयाच्वन। सापूं नं धाल, भन्ते, छःपिं बिज्याःसां नं तःन्हु ढिला यानाः बिज्याये मते, जिमित लुमंकाः याकनं हे लिहां बिज्याहुँ। प्रत्येक बुद्धं, उपासक, का च्वँ नि, जि वने का धकाः धयाः वसपोल आकाश मार्गं गन्धमादन पर्वतपाखे स्वयाः बिज्यात। अले खिचां तसकं नुगः मछिंकाः वसपोलयात खने दतले हुँ हुँ उनाः ख्वयाच्वन। वसपोल गुलि गुलि तापाना वन, उलि उलि हे व खिचाया शोक बढे जुयावल। थुखे प्रत्येक बुद्ध खने मदयावंलिसे शोक थामय् याये मफयाः छाति गना वनाः नुगःपाः तज्यानाः अन हे मृत्यु जुयावन। तिरछान अर्थात् पशुतय्गु चित्त तसकं तप्यंगु जुइ, अकुतिलगु जुइ मखु। मनूतय्सं थें दुने छता पिने छता याये सःपिं जुइ मखु। उगु हे तप्यंगु व अकुतिलगु चित्तया कारणं यानाः वम्ह खिचा सिनाः देवलोकय् वनाः द्वलंद्वः अप्सरापिन्सं चाःहुइकाः दिव्य सुख भोग यानाच्वने दुगु खः। थुम्ह देवपुत्र न्हाय्पं लिक्क वनाः भुनुभुनु जक खँ ल्हाःसां 16 गू योजन तक ताये दु। उकिं वइगु नां घोषक देवपुत्र धकाः प्रख्यात जुल। थ्व ब्याक्क प्रत्येक बुद्धया प्रति तयावःगु श्रद्धा भक्तिया फल खः। तर थुम्ह देवपुत्र देवलोकय् ताकालं तक च्वने मखं। याकनं हे च्युत जुल। देवलोकं कुतुं वइगु कारण प्यंगू दु। व थथे खः, छगू आयु क्षयन, निगू पुण्य क्षयन, स्वंगू आहार क्षयन व प्यंगू क्रोध। गुपिं श्रद्धावान जुयाः आपालं पुण्य सञ्चय यानावनी, इपिं देवलोकय् आयु प्रमाणं च्वनाः अन हे दिव्य सुख भोग यानाः कुतुं वइ। इपिं आयु क्षय खः। गुपिं अल्प पुण्यवानपिं खः, इपिं राजधुकुतिइ वाकातःगु छुं भतिचा अन्न थें जक जुइ। इपिं याकनं हे पुण्य फुनाः स्वर्गलोकं च्युत जुइ। थुकियात पुण्य क्षय धाइ। गुपिं कामभोगय् लिप्त जुयाः स्मृतिहीन जुइकाः आहार त्वःताः द्यांलानाः च्युत जुइ, उपिं आहार क्षय खः। गुपिं मेपिनिगु श्री सम्पत्ति खनाः ईर्ष्यां नुगः मुइकाः सह यायेगु शक्ति मदय्काः तं पिकयाः च्युत जुइ, इपिं क्रोधं च्युत जूपिं खः। थुम्ह घोषक देवपुत्र कामभोगय् लिप्त जुयाः च्युत जूम्ह खः। देवलोकं च्युत जुयाः कोसम्बी च्वंम्ह वेश्यायागु गर्भय् पतिसन्धि काःवल। 10 ला दसेंलि जन्म जुल। वेश्यां दासपिन्के मय्जु, छु जन्म जुल हां धकाः न्यन। इमिसं आर्य, काय्मचा जन्म जुल धकाः लिसः बिल। वेश्यां मय्जुपिं, आम काय्मचा खःसा आम मचायात थन तये मते, आम भ्वाथःगु दालाय् तयाः हुंकन फलाना थासय् वांछ्वया यंकि धकाः धाल। दासीपिन्सं नं वं गथे धाःगु खः अथे हे यानाः वांछ्वयाबिल। कारण वेश्यातय्त काय्मचाया माया जुइ मखु, इमित केवल म्ह्याय्मचाया जक आपाः माया जुइ। अन व मचा वांछ्वया तःथाय् धाय्लिमय् हे क्वः, खिचा, ध्वं, गिद्ध आदि जनावरत वयाः हये भुं वल। तर सुं छम्हय्सिनं हे वयात हय्का वये मछाः। थ्वया कारण हे प्रत्येक बुद्धप्रति तयावःगु श्रद्धा भक्तिया फल खः। अबलय् लाक व लँपुं छम्ह मनू वयाच्वन। वं अन जनावरतय्सं भुनाच्वंगु खन। व भुनाच्वंगु खनाः वं ए, अन छु जुइ? जन्तुत अन मुनाच्वन धकाः स्वःवंगु बखतय् पिये महानिम्ह मचा छम्ह खन वं। मचा खनेवं वया मनय् पुत्र स्नेह उत्पन्न जुयाः वं व मचायात कयाः छेँय् ज्वनाः वन। उखुन्हुयागु दिनय् कोसम्बी च्वंम्ह छम्ह तःधंम्ह साहु छम्ह राजदरबारय् वनेत वनाच्वंबलय् उखे राजदरबारं पुरोहित छम्ह लिहां वयाच्वंगु लँय् बिचय् नापलात। अले साहुनं, "आचार्य, थौं छु तिथि, नक्षत्र छु? थौं जनपदय् व गामय् छु छु जुइगु दु?" धकाः न्यन। पुरोहितं, "साहु, छुं नं विघ्न बाधा जुइगु भय मदु थौं। थौं थ्व दुके, थ्व नगरय् थौं जन्म जूम्ह मचा छम्ह तःधंम्ह साहु जुइ।" थ्व खँ न्यनेवं व साहुया मनय् प्वाथय् दुम्ह साहुनी लुमना वल। उथाय् छम्ह मनूयात सःताः धाल, "भने, का हुँ, छ छेँय् वनाः साहुनीया मचा बुल ला मबुन ला स्वया वा हुँ" धकाः स्वके छ्वत। थुखे थः नं दरबारय् ब्वाँय् वनाः छेँय् लिहां वल, तर छेँय् साहुनीया मचा मबूनि। अले वं काली धइम्ह भतिनीत सःताः धाल, "काली, थन स्व, छ वनाः थौं जन्म जूम्ह मचा छम्ह न्ह्याथाय्सां मालाः थ्व दां बिया जूसां ज्वना वा" धकाः द्वःछि 100 दां बिल। कालिं व दांप्वः ज्वनाः मचा माः वनेत छेँनं पिहां वन। कालिं उखें थुखें स्वस्वं छखा छेँय् मचा छम्ह थ्यनातःगु खनाः न्यन, "गृहस्वामी, थ्व मचा जन्म जूगु ग्वन्हु दत?" वं धाल, "मय्जु, थौं तिनि जन्म जूगु खः" धकाः कन। कालिं, "अथेसा छिकपिन्सं आम मचा छम्ह जितः ब्यु, जिं छितः 1 तका दां बी" धाल। वं, "1 तका दामं नं सुनां मचा बी ला? बी मखु" धाल। कालिं, "अथेसा 2 तका बी का, मज्यू ला?" धाल। "2 तका नं बी मखु" धकाः धाल। "अथेसा 3 तका बी का, 4 तका बी का" धाधां बढय् यानाः यंकु यंकुं 400 दां बियाः व मचा कयाः हयाः साहुयात बिल। साहुनं व मचा कयाः मतिइ तल, "यदि साहुनीनं काय् मचाय् बुइकल धाःसा जिं थ्व मचायात स्याना छ्वये। यदि साहुनीनं म्ह्याय् मचा बुइकल धाःसा अले थ्व नापं तुं ह्वंका बी" धकाः मतिइ तयाः व मचा लहिना तल। संयोगया खँ खः, साहुनीपाखें नं काय् मचा हे जन्म जुल। अले साहुया मनय् वन, "थ्व मचा दतले जिमि काय् मचा थ्व देशय् तःधंम्ह साहु जुइ फइ मखु, उकिं थ्वयात आः हे स्याना छ्वयेमाल" धकाः मतिइ तयाः कालीयात सःताः धाल, "काली, थन स्व, हुंकन सा ग्वथय् थौं आपालं सात फ्यनाः त्वःता हइगु दु। छं थ्व मचायात अन हे यंकाः सात पिहां वइगु ई स्वयाः मूलुखाय् लाक्क थ्व मचा थ्यनाति। अले इपिं सातय्सं न्हु जक न्हुयाः थ्व मचा सिनावनी। अथे नं छं छखे च्वनाः छु छु जुइ व बांलाक स्वयाः जक छेँय् लिहां वा" धकाः धयाः मचा बिया छ्वत।